राम राम भाई जी। अरे। बोलो, केन आया? मैं तो बटाऊ चारे आयो। बटाऊ चारे? थे घर का जवाई हो के? ना, जवाई क्या? को गांव का जवाई हो के? ना हो, को गांव का जवाई नी। तो अठे फूफा हो के? ना, को फूफा न को जवाई। तो बटाऊ किया हो यार? धिंगाणिया बटाऊ आयो। धिंगाणिया बटाऊ? हाँ, वो म्हारे कन बाढ़ आ गई ना, थोड़ी दिक्कत हो री है, जा कोनी सकां, जाईजे कोनी। जणा रात बासो चाहिजे हो म्हाने तो। ना, ना, अठे कोई रात बासो कोनी, कठी और देखो। ठीक है सा, कठी और देखस्यां। कुण आयो बे? बटाऊ आया। हैं? बटाऊ? हाँ। बांके गांव में कोई बाढ़ आयगी, तो रात बासो लेबा रो केयो। थे के कियो बेने? केवा के, मैं तो मना कर दी, अठे कोनी जग्या, और कठी देखो। थारे रामनीसरे बटाऊ ने थे काढ़ दियो। बटाऊ भगवान का रूप हुवे है। देखी, रामनीसरी है। हैं? हाँ। रामनीसरी मैं ही लिया था। भगवान ने, सुनो। सुनो। अरे देख तू, बेचारा ने कठे काढ़ियो है, रामनीसरे। बटाऊ तो भगवान को रूप है, लेकिन कह दियो जावो, शर्म कोनी आवे थोड़ी घणी, हैं? कठे गयो और कठे नी गयो बेचारो, भोळो बड़े, बड़े मिनख, के करूं और कठे। ए भाई, अने बटाऊ गया के? हैं? अने गया कने? कने गया? अरे बटाऊ, कठे पड़िया भगवान, कठे पड़िया? टाइम किने आजकल घरे आणो? ठा कोनी कठे है कठे। अरे कुण बटाऊ? कठे ढूंढूं बेचारा ने, भगवान रूपी देवता रूपी बेचारो। भाई कुण गया यार, के करूं हैं? आज तो भगवान ने बारे में पूछां देख। ओ भाई जी, थे कोई बटाऊ ने देख्या के? मैं क्या बटाऊ ने देखे हो? मैं तो आप बटाऊ हूँ खुद। अच्छा, थे बटाऊ हो के? हाँ। थे आया के माला करे? हाँ, मैं ही गयो बाहर गटे घर में। बा कहो जगह कोनी। अरे बे, मारा मोट्यार भोळा पड़े थोड़ा। हाँ, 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 हाँ। कोई नी, थे आ जाओ। हाँ, तो चालो, लो, चालो। हाँ, आ जाओ। घरे आया, भगवान ने काढ़ दिया। हाँ, कोई नी। मारा माँ बाप ने इसे संस्कार कोनी दिया, मेरा माँ बाप बहुत अच्छा संस्कार दिया मने। बहुत। हैं, घर आया ने कदे बाहर नी काढ़नो चाहिए। हैं, भगवान रूप रेवे बटाऊ तो। देखो, देखो, हैं? कितना चोखा विचार है थारा। तो फिर, अरे, मारा माँ बाप ने बहुत अच्छा संस्कार दिया। हाँ, इयां कियां जाण दूं, थे तो भगवान हो। लाओ, बैठो। देखी, लाई है भगवान ने। मोट्यार की सेवा हुई कोनी, बटाऊ की सेवा करिया। भोळा पड़े वो, थे बददुआ ना दिया बेने। ना, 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 कोई बददुआ कोनी। बददुआ ना दिया, थे बैठो। थाने चाय, पानी, खाणो, टेंशन ना लो। बैठो, मैं लाऊं, हैं? हाँ, आपरो घर है नी, बियां रहो। कोई बात की टेंशन मत लिया करो। अच्छा। मैं आऊं। ए, मारे घरे भगवान आया है, इयां बाहर काढ़ो, रामनीसरोड़ा। मैं थांके चा लेर आऊं। अरे रोटी बना दे, ड्यूटी जाऊं मैं। पहले बटाऊ की सेवा करूं, थाणी तो रोज ही करूं। रुको, चा पानी पाऊं बेचारा ने। अरे, कुण जाओ? ड्यूटी जाऊं। ड्यूटी तो बाद में जाया, एक बीड़ियां को बंडल ल्यार दिया। लियो, लियो। बटाऊ भगवान को रूप हुया करे। आई के रे? कोनी आई। आई के? कोनी आई। आई के रे? आगी, आगी, आगी। पाछी गई हाले। पाछी गई। अरे भाई जी। कौन आया? थोड़ो सो धक्को मारो नी यारो। अरे कैरो धक्को मारो यार, 2 घंटा होगी माथा फोड़ी करता ने माने। अरे थोड़ो सो मुसीबत में हूँ, थोड़ो सो धक्को मार दियो नी। चाल, तेरे तो काढां मुसीबत में। हाँ, आओ नी, आओ नी, थोड़ो सो धक्को मार दियो बस, आ जाओ। धक्को दे इन थोड़ो सो। हट, बेकार आदमी। तू है कुण? मैं बटाऊ हूँ। अरे, इयां के नहा ल्यूं? पाणी गरम करो। अरे, पाणी गरम होणो चाहिए पूरो एक बाल्टी उकळतो। हैं? मैं तीन बाल्टी पाणी करके नहाऊं। मुझे मरियो कोनी, कटा डालिया, तीन बाल्टी। अरे, पाणी गरम हुआ, इतना चाय और बणा लिया। चा अब तो बणाई, ठीक है, बणाऊं। रोटी घाल दूं के तने? अरे, इयां के रोटी खा ले, रोटी को कोई टाइम टेबल हुवे है। Time table? Time table या है, दिन का 8 बजे मने नाश्तो मिल जाणो चाहिजे, क्लेव हो जाणो चाहिजे, जका में दही, रोटी और प्याजिया और बाद में चा। और खाणो मैं खाऊं 1 बजे, और खाणे के मांई दो फलका, चावल दाल, हाँ? आलू की सूखी सब्जी और रोटी के सागे कोई हरी सब्जी। हाँ? एक मिठाई तो होणी चाहिजे। और पापड़ और आम को अचार। देख तू, रंग दिखाबो शुरू करियो है, चैन झगड़ा। ऐ चीजां याद राख्या करो। कोई बटाऊ राखणो सीखो। हाँ? ए गूजरा गाड़ है नी, जका मेलो मांई। अब बटाऊ आडो ही हुवे तो कियां हुवे, पग सीधा हुवे कोनी, अठे मेल दिया बताओ। से तो मार ले बटाऊ आ जावे तो। बटाऊ राखणो तो आवे कोनी थाने, राख लियो बटाऊ ने। हाँ, करा। साजी थोड़ा खड़्या होके टोकड़ियां ने पाणी पा दियो, मैं घर को घणो ही काम पड़्यो, वो कर लियो मैं। मेरो दिमाग खराब हो रियो है, मेरो के पाणी पाईजे। थे यां करो, मने पाओ चा बणा के। देखी तू मर जाण जको काम को कह जण दिमाग खराब हुवे इंगो। हाँ, खाण पीण में तो कदी दिमाग खराब हुवे ही कोनी। कदी चा बणा दियो, कदी रोट बणा दियो रे। जावे कि नी है तेरे घरे? मरी लेन 5 दिन होगा छाती तोड़ता। पाणी लाई। मेरे हूँ क्यों पाणी पाईजे? सारो दिन तो काम करूँ और के पाणी पाई? थे खुद उठ ले लियो, मैं तो कोई ले रीजे। बटाऊ ने तो घणो ही पा पाणी भाज भाज के। अरे, कें को पादे बिने बाले बारे काढ दियो मर जाण जोगड़ा ने। क्यों? तू कही ना बटाऊ भगवान को रूप हुवे है। दाबगी मैं तो गला तक बिंगो। काढे, अब काढे बारे। ठीक है, थाने तो पाऊं लो। लो, अरे, बाले बारो काढो। अरे, थारी गाय हूँ कियां करके ही बिन बारे काढ दियो बस। जणे कियो मानी कोनी। अरे मैं भोली, मने काई ठा बटाऊ इस्या भी हुवे है। अब थे जियां तियां करके ही बिन बालो बारे काढो बिन, बस। दाबगी मैं तो। तो आपां ने एक काम करणो पड़ी। बिने कहवां थारी लुगाई मरगी। हाँ। मत ही जाप रही। जणा तो जाए वो। चालो, अभी चालो। चालो जणा, अभी चालो। इन बालो पाणी बाद में पिया। चालो। चल। रीलिया ने बारे काढो। कायो कर दियो मैं तो। दाबगी मैं तो। कें को बटाऊ है? इस्या बटाऊ भगवान किने ना दी। तो श्यान ले लियो, बटाऊ कोनी हो, जमाऊ है। क्यों है क्यों? सुणो कांई। थांके गांव समाचार आया। के? थांकी लुगाई चालती री। हैं? थे चिंता ना करो, मैं थाने पुगा देस्या। हाँ, गाड़ी हूँ। मेरो ई दुनिया मारो है कुण? बा एक ही तो लुगाई। मैं तो आगे लारो और कुण होय कोनी। कितनी बाट हो की हो, थाने व्यवस्था कर, थाने पुगा देस्या थांके घरे। अब लुगाई ने रहणा बरदार कर चुके। अठी बैठी हूँ मैं तो। हाँ। चा बणा लो।